गुप्त बात हे जो हमन करथन। वो आप दोनों झन के फिल्म नहीं आथे का? अभी देखे प्रेम। एकर शादी अलग होही, मोर शादी अलग होही। एकर शादी, एकर शादी में बरात एकर शादी में चौथिया जाहूँ। मोर मुंडा के काड़ी। फिल्म देखा दे, यही से कहिथे। लेकिन कोई मतलब नहीं ना, मोर लाली साड़ी मिलिस, गाना करबो जेकर नाम है। बात ऐसे है कि अभी मैं 3 महीना से ना लगातार मूवी में बिजी हूँ और 3 महीना में मैं चार मूवी करे हूँ। तो पिक्चर में बिजी हों ना तो एल्बम नहीं करत हूँ। दूसरा रीजन ये है, थोड़ा सा तबीयत खराब है। अभी करंट में जो जो गाना आथे मोर ना, वो थोड़ा पुराना हरे, अभी लगातार नहीं करन, लेकिन आप मन बोलत हो एकर वजह से काली हमन दोनों के एक ठा गाना करबो जेकर नाम है परबुधिया, और ओला गाया गरिमा दिवाकर दीदी। भूलत नहीं हो, लेकिन का है, पिक्चर में लगातार महीना महीना भर समय दे लगथे। और दूसरा चीज, आउटडोर काम करे लगथे। आउटडोर में का है, पहाड़ वहाड़ थोड़ा से लगथे, वो भी तबीयत भी सही नहीं है ना, ओकर वजह से थोड़ा से पिक्चर करत हन, करते हैं। बाकी एल्बम ला कभू नहीं छोड़ सकों मैं, वहीं से मोर नाम है, वहीं से मोर पहचान। वो आप दोनों झन के फिल्म नहीं आथे का? अभी देखे प्रेम के बंधन, प्रेम के बंधन जो प्रोमो दिखाइस हे ना, ओमे हमन दोनों के ही हबन। अच्छा, तो आप दोनों झन के जोड़ी देखे ली? जोड़ी तो चेंज रही। ओमे मेन चीज का है ना, करण खान सर मेन लीड करत हवे। हाँ। भाई बहन के मूवी हवे, तो थोड़ा सा कैरेक्टर चेंज रही हम मन के, बाकी तो दोनों के ही दिखबो आप मन ला, दोनों के ही काम दिखी। हीरो बने कि भाई बने? ये मोर अपोजिट में हवे, अउ ओला, मतलब मोर खुद के अपोजिट में नहीं है, अउ दूसरा पार्टनर के अपोजिट में, मोर अपोजिट में दूसरा है, अउ हर चीज ला बतावत मजा नहीं आई ना का। अब तो क्वेश्चन रहिस हे, तेकर जवाब देना चाहत हूँ कि वो कंटिन्यू मूवी शूट में रहिस हे अउ महू मूवी शूट में रहे, तेकर सेती दोनों झन के एल्बम में ब्रेक लग गइस हे। हाँ, हंडा मूवी में प्रेम के बंधन चलत रहिस हे, तो दोनों झन के टाइमिंग नहीं जम पात रहिस हे एल्बम करे के। लेकिन अभी जैसे बताइस परबुधिया की शूटिंग होने वाला है कल परसों, हो सके त क्रिएटिव विजन में आही, अउ बहुत दिन बाद हमर एल्बम आही दोनों झन के, तो मया दुलार दे ला लगही। अउ सोन के नथनी के जो अवार्ड हमन ला मिले, ओला सब झन दर्शक मन ला प्यार मया दुलार दे हो, तेकर आशीर्वाद दे हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद हमर दोनों झन के तरफ से, पूरा टीम के तरफ से, अउ हमर पूरा टीम ला भी धन्यवाद कि अतका सुघर गाना बनाइस। अउ ए गाही। गाना सिखा दे है, मोला गाना है। अरे। बिल्कुल ऐसा है। नहीं, आज सिंगर नहीं तेरे सिंगर खबर वायरल हो गई, दूसरा प्रोग्राम तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। मेला ले जाना मोला गुपचुप खवा दे, कोको कोला पिया देना गा। संग मया अपन झूला झुला के फिल्म देखा दे, यही से कहिथे। लेकिन कोई मतलब नहीं ना, मोर लाली साड़ी मिली, साड़ी दे रहिस का, तो नथनी वथनी कुछ नहीं दिस। बाकी मजा ही सब है। और अभी तो 94 मिलियन है, 94 मिलियन है। जल्दी से ओला 100 कर दो। 100 मिलियन होए के बाद का हो जाए? कुछ कर दो। 100 मिलियन के सरप्राइज रही पार्टी है। सोन के नथनी के साथ साथ बहुत सारा गाना ला आप मन मया दुलार सपोर्ट करथो, तै मोर मुंडा के काड़ी। अब बहुत झन के सवाल है कि आप दोनों झन के शादी हो गए। नहीं, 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 शादी नहीं हुई। यूट्यूब पर भी देखे थोड़ा सा रील वायरल हुआ। अच्छा, वो का है ना, हमन जब शूटिंग करथन त कई कई शूटिंग में शादी करना रहथे, दोनों कोई ला हार वार पहनाना रहथे। हाँ। तो ना वैसने करके वीडियो वीडियो बना देथन ना, तो मैगजीन में छप जाथे, पेपर वेपर में छप जाथे, जीतू दुलरवा अउ शालिनी विश्वकर्मा शादी करत हे। एक्चुअल बात ये है कि ना हमन ना शादी करन, ना ही हमन के अफेयर है, हमन दोनों कोई सहेली हरन, सहेली हरन, सहेली, दोस्त नहीं, सहेली हरन। अच्छा। दोस्त नहीं, सहेली हरन हमन। का बहुत सारा गुप्त बात है जो हमन करथन। शादी करा कि नहीं करा? नहीं, नहीं, एकर शादी अलग होही, मोर शादी अलग होही। एकर शादी, एकर शादी में चौथिया जाहूँ। तो अभी हमन बिहाव के प्लान दोनों झन के नहीं है, बाद में होही जब थोड़ा सा। शादी जीतू पहली होही। हाँ, मोर शादी पहली होही अउ मोर बर खोजे बर चालू कर दे, कोनो बने असन साउथ। नहीं, ए, मोला बारात लेगव नहीं बोलथे, काबर मोर बाई भाग दी, मोर छोड़ के बोलथे, मैं जाहूँ तो मैं का बोलूँ? काबर बारात जाहूँ ना, त ए अउ एकर मैडम खड़े रही, अब मैं चल रहा हूँ साथ में फोटो बनना, त मैडम हर जी मोर साथ अउ एकर साथ सेल्फी ले ली, लोगन मन प्रॉब्लम नहीं है। त एकर जो एकर पति रही, तेन मोर साथ वैसे करना।